ये भौजी देखो ना भैया कितना लड़की सुन के पाजा में पकड़ पकड़ के वीडियो बनावे लो आ नाचे लो नुकनी के सॉन्ग है। अरे बउआ जी ए तिया नानू होला कादू कंप्यूटर से सटावल जाला। हम तो वीडियो कॉलिंग में देखले बानी वहाँ के अलगे अलगे रहेनी। हाँ इतना कौन कंप्यूटर से थोड़ा सटेला। हाँ वहाँ के तो कहनी कि कब कब बीच में शीशा रख के सटल जाला। ए ड्राइवर गाड़ी निकाल थोड़ा एयरपोर्ट हमके छोड़ दे, मुंबई जाए शूटिंग बड़ी है कल से हमारे। अरे जी बड़ा दिन से हमरा मन में एगो बात खटकता। का बोलो? अरे जौन वीडियो में सटे नहीं सही के सटे नहीं का। अरे रे पगली ये सब कंप्यूटर से सटावल जाला, ये सही के सोले सटल जाला, सब कंप्यूटर से सटावल जाला। अरे ना दादा हमरा विश्वास नहीं के होखत, हमरा मन में बहुत बेचैनी होता। रवा सही के सटे नहीं। ए सुनी ना म्यूजिक छोड़ के कनिया तू बनल नचनिया दुख देला बड़ी भारी। राजा छोड़ के कनिया तू बनल नचनिया दुख देला बड़ी भारी। दोसरा के राजा पाजा धरेला मन कर दी तोहे गारी। राजा जी रउआ छोड़ी कलाकारी भले ही हम बेची तरकारी। बोला मरउआ छोड़ी कलाकारी कि गाँव ही में बेची तरकारी। छोड़ी कलाकारी गाँव ही में बेची तरकारी। राजा जी रउआ छोड़ी कलाकारी गाँव ही में बेची तरकारी। मिक्स बाय रितेश लाल यादव। म्यूजिक कुमार छोड़ी कलाकारी गाँव ही में बेची तरकारी। राजा जी रउआ छोड़ी कलाकारी गाँव ही में बेची तरकारी। संगीत रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।